बारा के सदर मुकाम कलई स्थित बैंक रोड के स्थानीय बासिंदा आ व्यापारी सब प्रत्येक दिन धरना में बैठल बने। उ लोग बाजार संगे जुड़ल इस सड़क के जल्दी करिया पिच करेला मांग करत काल भी प्रदर्शन जारी कैले रहे लोग। इससे पहले मंगर के भी उ लोग धरना में बैठल रहनी। धरना के नेतृत्व कलई उप महानगर पालिका वार्ड नंबर 4 के पूर्व वार्डाध्यक्ष जटाशंकर सहनी कर रहल बानी। स्थानीय व्यापारी सबके सहयोग में ई आंदोलन आगे बढ़ावल गए सहनी बतैले बानी। उनका अनुसार स्थानीय वार्ड कार्यालय आ उप महानगर पालिका के बार बार कहला पर भी कोनो सुनवाई न भइला बाद बाध्य होकर धरना में बैठे के पड़ल बाटे। सड़क के आसपास में नाला निर्माण आ माटी जांच लगायत के प्रारंभिक काम सब संपन्न हो चुकल बाटे, लेकिन सड़क के काला पिच करे में ढिलाई हो रहा बाटे। स्थानीय सब से बतावल अनुसार नगर पालिका लगभग 6 महीना पहले सड़क खन के छोड़ दिले रहे आ दबाव अइला बाद केवल बेस मात्र बनैले रहे। विवेकशील साझा पार्टी के 12 जिला अध्यक्ष डॉक्टर सुशील शाह के अनुसार धारणा सड़क निर्माण न भइला तक जारी रहे। कहनी वहाँ के 250 मीटर मात्र के सड़क न बने सकल आश्चर्यजनक भइल बाटे। ई नगर पालिका के निर्लजता है। वहाँ के कहनी सड़क में सवारी साधन अइला पर आसपास के दुकान सब के शीशा सब फूटल, व्यापारी सब के शिकायत रहल बाटे। स्थानीय सबके बैठेला समस्या भइल कहत स्थानीय संजय दास सवारी साधन से उड़ावल धूरा से के कारण कपड़ा बिछौना लगायत घर सब ही एकदम गर्दामय हो रहल बतैनी। कलई महानगर पालिका कुछ दिन भीतरे सड़क कालो पत्र करे के काम शुरू होके जानकारी दिले बाटे। नगर पालिका के स्रोत के अनुसार पानी न पड़ला में 1-2 दिन में काम शुरू होगी। धरना में किराना व्यवसायी संघ के पूर्व अध्यक्ष विष्णु प्रसाद उपाध्याय, विवेकशील साझा पार्टी के डॉक्टर सुशील शाह, बलिराम दास, पुरुषोत्तम केसरी लगायत अन्य व्यक्ति सब के भी सहभागिता रहल बाटे। परसा प्रहरी एक जने बांग्लादेशी नागरिक के पकड़ाव कैले बाटे। चाँद पर्व के लक्षित करत बीरगंज के होटल सब के चेक जांच करे के क्रम में शंकास्पद अवस्था में भेटल बांग्लादेशी नागरिक के परसा प्रहरी पकड़ाव कैले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 16 बस पार्क स्थित आर्यन होटल एवं लॉज से कोठा नंबर 2 से 29 वर्षीय मोहम्मद शहादत हुसैन के पकड़ाव कैल गेल। परसा के प्रवक्ता पहड़ नायब उपरीक्षक दीपक भारती जानकारी दिले बानी। उनका अनुसार बांग्लादेश के सिलेट होबीगंज होल्डिंग नंबर 777 स्थायी ठिकाना बतावेला मोहम्मद शहादत हुसैन के पासपोर्ट, वीसा लगायत के कागज पत्र न भइल के अवस्था में पकड़ाव कल गेल बाटे। हुसैन के आवश्यक कार्रवाई के खातिर अध्यागमन कार्यालय बीरगंज परसा में बुझावल गेल प्रहरी नायब उपरीक्षक भारती जानकारी दिले बानी। जिला प्रहरी कार्यालय परसा 15 किलो लागू औषध गांजा सहित एक जने के पकड़ ले बाटे। परसा के बौद्धरमाई नगर पालिका वार्ड नंबर 3 पमौल गम्हरिया रहवाला 38 वर्षीय रफीक मोहम्मद के पकड़ाव कल गेल। परसा के प्रवक्ता बहन नायब उपरीक्षक दीपक भारती जानकारी दिले बानी। उनका अनुसार रफीक अपने घर में लुका छिपा के राखल कह के सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय पोखरिया के टोली उनके घर में खान तलाशी कैले बाटे। खान तलाशी करे के क्रम में प्लास्टिक के झोरा भीतर लुका छिपा के राखल 15 किलो प्रतिबंधित लागू औषध गांजा बरामद भइल प्रहरी नायब उपरीक्षक भारती बतानी। रफीक के नियंत्रण में लेके लागू औषध संबंधी कसूर में आवश्यक अनुसंधान हो रहा वहाँ के बतैले बानी। महोत्तरी के भंगा नगर पालिका 2 बखरी गांव के स्थायी बासिंदा 50 वर्षीय डॉक्टर प्रबोध कुमार यादव गत वैशाख 3 गते से बेपता भइल बानी। काठमांडू में रहता आइल उनका काम के सिलसिला में जनकपुर पुगला बाद परिवार के संपर्क में न आइला बाद खोजी के खातिर स्थानीय प्रशासन समक्ष हार गुहार कल गेल बाटे। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के अनुसार वहाँ के 2081 वैशाख 3 गते श्रीमती पूनम कुमारी संगे टेलीफोन में बातचीत कल रहनी। वह दिन दोपहर 3 बजे से वहाँ के मोबाइल बंद भइल उनकर श्रीमती बतैले बानी। प्रहरी बेपता यादव के खोज तलाश हो रहल जानकारी दिले बा। बीरगंज में रहकर 4 दशक से निरंतर रूप में पत्रकारिता कर रहा सुदर्शन पांडे के निधन भइल बाटे। मस्तिष्क घात के कारण स्वास्थ्य में समस्या भइला बाद उपचाररत वरिष्ठ पत्रकार पांडे के आज दोपहरिया निधन भइल बाटे। 13 भादो में बीरगंज के घंटा घर में पैदल चल रहा अवस्था में अचानक रक्तचाप बढ़ के बेहोश भइल पांडे के नारायणी अस्पताल में पहुंचाल गेल रहे। नारायणी अस्पताल के डॉक्टर मस्तिष्क घात में भइल बतैला बाद उनका के काठमांडू रेफर कल गेल रहे। महाराजगंज स्थित त्रिभुवन विश्वविद्यालय शिक्षण अस्पताल में इलाज के क्रम में उनका निधन भइल बाटे। नौबीसे पुरखौली घर भइल पांडे पिछला समय 12 के डुमरवाना स्थित घर में रह के सक्रिय रूप में पत्रकारिता करत रहनी। वहाँ के उत्थान साप्ताहिक पत्रिका संचालन करत रहनी। ई बाहेक पांडे परसा तक 12 से प्रकाशित होने वाला दर्जन से ज्यादा पत्रिका में संपादकीय भूमिका में रह के काम कैल नेपाल पत्रकार महासंघ के पूर्वाध्यक्ष शत्रुघ्न नेपाल बतैल बानी। उनका अनुसार पांडे नेपाल पत्रकार महासंघ परसा के पूर्व सचिव भी बानी। पांडे के निधन से नेपाली पत्रकारिता क्षेत्र में बड़का क्षति भइल नेपाल पत्रकार महासंघ परसा के अध्यक्ष अनुप तिवारी बतैले बानी। भारत से बाल श्रम आ बेचबिखन में पड़ल 10 जने नेपाली बाल बालिका के उद्धार कल गई बाटे आ नेपाल आवल जा रहल बा। दिल्ली आसपास के क्षेत्र में बाल श्रम में खटावल गई 7 जने बालका बेचबिखन में पड़ल 3 जने लड़की के उद्धार कल गई बाटे। उ लोग 10 से 17 वर्ष उम्र समूह के रहल बाटे। उद्धार के प्रक्रिया बाल बालिका के काल संझिया रूपंदेही के जिला प्रशासन कार्यालय में लेवल जानकारी किन इंडिया के नेपाल संयोजक इंद्रराज भट्टराई दिले बानी। उद्धार प्रक्रिया भारत स्थित नेपाली दूतावास आ किन इंडिया के सहकार्य में संपन्न भइल बाटे। उद्धार बाद राष्ट्रीय बाल अधिकार
परिषद के संबंध में बाल बालिका सबके परिवार संगे पुनर्मिलन करावे के योजना रहल भट्टराई बतानी। उद्धार कल गेल बाल बालिका उद्धार कल गेल बालक सब में रूपंदेही, दांग, बर्दिया, सिरहा, रौतहट, कीर्तिपुर के बालक सब रहल बाटे। उद्धार बाद उ लोग के सुरक्षित रूप में नेपाल लौटावे के आवश्यक संरक्षण तथा परिवार संगे पुनर्मिलन के प्रक्रिया आगे बढ़ावल जाई। ई उद्धार अभियान से बाल श्रम बेचबिखन विरुद्ध के प्रयास में थप सफलता प्राप्त कैले बाटे। जनमत पार्टी के अध्यक्ष चंद्रकांत सीके राउत संबंध विच्छेद के मुद्दा लेके अदालत पुगल बानी। राउत ललितपुर जिला अदालत में संबंध विच्छेद के मुद्दा फिराद पत्र दायर कैले बानी। गत भादो 12 गते ही राउत मुद्दा दर्ता करावल अदालत के प्रवक्ता राम सजीवन महतो जानकारी दिल बानी। राउत श्रीमती सोनी सिंधु घर में न रहल आ नैहर में मात्र जायला से फिराद पत्र में उल्लेख कल गेल बाटे। सिंधु लंबा समय से भारत में रहत आयल दावी भी वहाँ के उक्त मुद्दा में उल्लेख कल गेल बाटे। उक्त मुद्दा में अभी जिला अदालत से म्याद तामेली के तैयारी हो रहल बाटे। राउत श्रीमती अपन बेटा बेटी या परिवार के दायित्व पूरा न कैले मुल्की संहिता अनुसार खुद गलत होके बैठे के न चाल फिराद पत्र में उल्लेख कल गेल बाटे। राउत के पत्नी सिंधु भारतीय नागरिक बानी। वहाँ के 2 गो बेटी आ 1 गो बेटा बाटे। राउत मुद्दा में अंश देके राखला पर भी खुद तैयार रहल फिराद पत्र में उल्लेख कल गेल बाटे। जिला अदालत के अनुसार प्रतिवादी सिंधु के म्याद तामेली बाद मात्र ई विवाद में पेशी शुरू होखी। दोनों पक्ष के जवाब अइला बाद जिला अदालत से संबंध विच्छेद होखे वा न होखे के निर्णय सुनावल जाई। मंत्रिपरिषद के भादो 24 गते सोमवार बैठल बैठक से भूमि व्यवस्था, सहकारी या गरीबी निवारण मंत्रालय के प्रस्ताव में देश भर जगह की तकाट खुला करके निर्णय कैले बाटे। इ निर्णय संगे यह मंगर से देश भर के मालपत कार्यालय सब की तकाट प्रक्रिया शुरू कैले बाटे। भूमि व्यवस्था तथा अभिलेख विभाग से जानकारी दिहल गेल बाटे। 2076 साल से पालिका सब जगह वर्गीकरण न कैल के कारण की तकाट रोकल गैले रहे। देश भर के 753 स्थानीय तह मध्य अभी तक 193 पालिका मात्र जगह वर्गीकरण के काम संपन्न कैले बाटे। बाकी पालिका सब ई काम समय में ही न कैला पर बेर बेर की तकाट रोके के स्थिति सृजना भइल बाटे। भूमि व्यवस्था, सहकारी तथा गरीबी निवारण मंत्री बलराम अधिकारी पालिका सब के प्रक्रिया जल्दी संपन्न करके समस्या रहित रूप में की तकाट प्रक्रिया आगे बढ़ावेला आग्रह कैले बानी। वहाँ के आर्थिक वर्ष भीतर सभी पालिका सब जगह वर्गीकरण के प्रक्रिया पूरा करके पुनः की तकाट रोके ना परी करके काम करेला निर्देशन दिले बानी। भारतीय कम्युनिस्ट पार्टी के महासचिव सीताराम येचुरी के निधन भइल बाटे। भारतीय मीडिया के अनुसार येचुरी के आज 72 वर्ष की उम्र में निधन भइल बाटे। वहाँ के अस्वस्थ भइले बाद एम्स अस्पताल के आईसीयू में भर्ना भइल रहनी। वहाँ के विद्यार्थी काल से ही राजनीति शुरू कैल रहनी। वहाँ के भारत में इमरजेंसी लागू कैला पर बेर बेर पकड़ाव सम्मत पड़ल रहनी। येचुरी नेपाल भारत संबंध के जानकार समिति रहल बानी। वहाँ के नेपाल के विभिन्न कम्युनिस्ट पार्टी सब के महाधिवेशन के क्रम में अतिथि के रूप में भी नेपाल आयल रहनी। येचुरी पिछला 32 वर्ष से सीपीएम के पोलिट ब्यूरो सदस्य रहल बानी। वहाँ के 2015 से पार्टी के महासचिव रहनी। 2005 से 2017 तक भारत के राज्यसभा सदस्य समेत रहल रहनी। इजराइल के सेना मध्य गाजा में रहल संयुक्त राष्ट्र संघ द्वारा संचालित अल जावनी विद्यालय में बमबारी कैला पर कमती में 18 जन की मृत्यु भइल बाटे। आश्रय स्थल के प्रबंधक सहित राष्ट्र संघीय सहायता एजेंसी उनरवा के 6 जन कर्मचारी के भी जान गइल बाटे। संयुक्त राष्ट्र संघ के महासचिव एंटोनियो गुटेरेस से गाजा में संयुक्त राष्ट्र संघ के कर्मचारी या मानवीय सहायता कर्मी के हत्या जवाबदेहिता न भइल पूर्ण रूप में अस्वीकार भइल बतैले बानी। गाजा में इजराइल के आक्रमण शुरू भइल एने 11 महीना में एक घटना में यूएन के कर्मचारी के सबसे ज्यादा मृत्यु भइल ई पहिल का घटना बाटे। ये बीच हमास मध्यस्थकर्ता सबके अमेरिका से प्रस्ताव कैल संयुक्त राष्ट्र संघ से समर्थन कैल युद्ध विराम प्रस्ताव के कोनो भी पक्ष से कोनो नया शर्त बिना कार्यान्वयन करेला तैयार रहल बतैले बानी। गाजा में इजराइल के हमला से 41,000 से ज्यादा के मृत्यु भइल बाटे त 95,000 से ज्यादा लोग घायल भइल बाटे।